एगो बात हम कह देते कान खोल के वाला लोग सुन लें जा। अगर ई या घर में रही त हम नहीं हम रहते ही नहीं। आई दीदी का ए कनिया देखो आजकल के जुग जमाना से देखबू त गरीब भर के लड़की बिया उठा ले बनी शादी बिया अपन घरे क ले बनी कुछ समझ भाभी। मान ला कि अगर तू गरीब रह तू अगर ई मांग देती माई तो फिर कहां से दे तू जा फरमाई बा। हां हमर इतना मतलब पैदा से गंदा नहीं कि हम गरीब के घर में जन्म ले। ठीक बा आवते जरा वो लोग भाभी घर तू में सुधर। बाप रे बाप मार्स बुढ़िया तिराई रहे कि मार धन दिए सहाय कुछ देले बाड़सन भीख मांगे के घर ले के देवर जी के बियाह कर देलस हैं। हमार दांत पूरा करत रहे कि जोन जो लेकरा के चढ़ल बा ना तन ओकरो के चढ़ी। हमरे माई बाबू ने माई बाबू बाड़सन और तिराई रहे मारे बुढ़िया धधाल इनकर नु कुल निकाल दे। देखी हां अभी तो आइल बिया न 2 दिन बिया त इतना चार चुम करती है न गोड़ दबावती है उनकर हई करती है सेवा तन 10 दिन होखे 10 तब उनकर घेवला निकाल के रख दी बाहर भइल बड़ी अतिराइल बड़ी तो एगो हम आई रही कि देखो घर के पूरा काम से लेके धंधा से लेके 4 दिन में करवाए लगली हमरा से का तो कोई नहीं के ना घर में करे वाला त के करी हैं। आ उ आई बे त अतिराइल बड़ी तो अरे पता यही जे बठोरी का जी रो के ढेर ठंडा अरे कनिया मार सजा देती अरे देखो तली ना जैसे लागत कि काहे नया बना दी हमरा के तू रली कि तोरा कोनो ध्यान ना रहे हमरा तरफ ना मम्मी जी हम रवा के कहां कइले बानी कइले भी उहे ना उहे करी जिंदगी भर बाके जाय दे 2 दिन के प्यार मत राखे नहीं एकदम ना कनिया छोड़ द नत कर हो लाज लागेला गांव घर में जाए तो कहां कोई सो आ मम्मी जी नए पतो आइल बेली त कैसी करिया उहे दिली सन का हां कनिया पहले रलिया तो कते रवे पहनी ना गला घर बा तो कनी दो कनिया पहनी ए जाला त सिकड़िया हटे सिखावत नहीं हमरे ई मोट न बारे उ तनी हल्का न रहे अब वो तना सिखाई मम्मी जी हमरा के ठीक बा ढेर धधाई बनी त धधाई रहे रहुए ये कर तो जरनैनी धइले ही रहेला हरमेशा ए दादा जरतिया न के छोटकी के देख के काहे इतना मान मर्यादा होताटे करतिया जेकर के आदमी करेला करे के न भरेला हैं जैसे लगता कि इनकरा जरनी धइले बा काहे न पेन मोड़ हम नए पतो आइल बिया को हम दुगो लुगो दे हम ही गोड़ लागते नी कैसन बड़ी में ओए माई का कोई हम तोरा सिरी बहुत ही जगह बहुत चीज बटुए जान तरीस हां बड़ी धन दौलत बटुए आ हमर मम्मी जी नु खानदानी हमरा के हार पेनहली है माई पूरा हीरा उरा लागल बटुए एकदम देख के हमर का कोई हमरा तो खुशी एकदम का के करे से का कोई आई जगह रोज मुर्गा खसी या शिकार को क्या होता बनता ओ जगह तो तनी के तो मारो भात पे दुलम पड़ रहा रे। हाँ माई बहुत खुश बानी भाई मान आदर कहतरी सम्मान आदर तो खूब ही ना बटुए अतना के को मत सेवा तो बुढ़िया के करते बानी ताकि एकदम हमरा के हाथे पे लेके रहस लोग अब उतनी दे दिन के देखे जाता उनका के पूछे जाता मगर हमारा के खूब माना दे देता रही को दिन ओइले भई आ रुक रे माई रुक के फोन का भौजी कहां बतिया तोड़ कबे से हो देखो तनी माई रहलिया बुची जी हां बैठी कहानी के बड़ा क्यूट लागत हो। हां तो सेल्फी फिल्म का आ दाना खींचा दे तुमको सेल्फी हमरे में ज्यादा हमारा मोबाइल अब भेज दिहो जाना तनी बुची जी रे भैया से कह के नया मोबाइल एप्पल के लेबे के बटुए एप्पल के काहे भाजी सुन ना हमर कहिए भैया से वो एप्पल के मोबाइल किने के तो रौरा के का कहे के बराबर तो सभे धने बा माई जोन चीज कहत को मुंह चीज खरीदा ना बुची जी ना भौजी जान तो मम्मी से जल्दी ना कहे नहीं जान तरीका है हम मम्मी से डर लगे बोले लगे कहे कि यही घड़ी मोबाइल मांगे लागल हई कर लागल हौ करे लागल यही से सुना ना भौजी हमरो हमरा भैया से हां ले ले सर हमारा घर में नल होइसन कपड़ा को आँखी ना देखे के क्वेश्चन पेन होता रही से हां बुची कह के किनवा दे रो रो हां देखो तुम माई कहाँ भी है ठीक ना वैसे ही रहियो ऐसे ही रोज सोच के रहबो नु तो तोरा के रोज बड़ाई करो ठीक ना अरे हमर भौज का कोई की ताता नदी एकदम बहुत प्यार दुलार देती है त समधिन जी केतना बढ़िया बाड़ी निका फार्म के मुर्गी रली स आ तू हमरो के दे देली मुर्गी अंडा दे गेले बिया माई पूछा दे दी त खाई माई रे हां बच्चा खड़ा तो अरे मैंने का कोइले बड़ी माई का
भइले हम तो सोचले रहे कि घर परिवार में हमरा के दहेज में मिली गाड़ी सोना सिकड़ी कुछ नहीं के मिला आ तू पूरा अपन गहना ओकरा के दे देले बड़ी रे हैं का हो जाई रे कितना सुगर पत्तो भी गांव में देखत आदमी त मुंह झलकत रहता तो दिहला का जरूरत रहला काहे न मंगली हो चुकिया अरे कोई माई वो गरीब रहे तो हमार धन तक ना दिखाई दुनिया के कि हमर कितना माने कि बहनो तू अमीर बड़ी हैं माने कि हम गांव जवर जाना तका देखो बच्चा तू झूठिया के हाला करतले कमातले के करा खाती मेहरारू खाती ना मेहरारू खाती कमाता नहीं माई हैं ई ना जानली कि बियाह शादी करत तनी लोग पूछी कि दान दहेज में का मिलल बा तू तोर बुद्धि पता ना का हो गइल बा तोरा के बुझाते नहीं बुद्धि मारा गइल बा हमके लागत सियाराम बाबा ले गइल बा जान ले अब तिलक का फिलका के बात हटा दे ई कुल दुनिया में नहीं के चलता रीति सुहर लड़की बिया पढ़ल लिखल बिया तनी गरीब घर के बिया उठा ले लेबन तो कौन बार कइले बनी बोला ले ससुर जी के ही घर में बोला ले अम्मा जी के बोला ले घर में रख दे गांव जवार के लोग के करा तो बाते से काय करा तोरा बुद्धि में कुछ नहीं के घोरा गइल पता ना का हमर लइको बौरा गइल बाटे हौ एगो बिया हौ उहो बौरा गइल बिया एकदम जनाते नहीं के कहन के का होल बा तिलका के पैसा के एकदम हाही मचल बाटे आ निकाह हमर मुर्गी दुगो सब्जी देबे एगो पाड़ी देइए देले बाड़ी मार पोसिया दूध पियो गौरम करुणावतारम संसारे सारम भुजगेन्द्रहारम सदा वसन्ते हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमः जय प्रभु बचिया का हो महारानी जी बचिया ये हो रे सुमनी पूजा होई खुश रहा तू देखा देखला दुगो बा दीदी बोला का भइली जी सीमा एगो बाल बच्चा दे दे कितना गोदी में खेलाई ए मम्मी जी कम मत रही ठीक बा ढेर रहुआती रहतनी काहे दीदी ऐसे तनी अतराइल कम करी पूजा करतिया भंग कर जरूरी बा तोरा कैसन पूजा जी हां अब तनी देवर जी तब बताई कहां माई जी आई है जी अब दीदी पैसा हो आई भगवान से तो तनी डरी काय भौजी एकरा तनी को डर नहीं खे आवत जी अरे का भौजी का चिल्ला तुम का बात है रवे समझाई मम्मी जी के माई के हम समझा के अरे राहुल कैसे मतिया मारा गइल बा जी राहुल कैसे अरे मतिया हाथ मारा दूरे गइल रख जल्दी का हो गल भौजी आ मुझे पूजा नहीं कर सकत अच्छा तुम कुछ महारानी जी होते तो रवो के खिया देले बड़ी का कुछ ए भौजी कुछ बोले वाले के नहीं खे माई ठीक कइले बिया ठीक ना मान ले कि केहू गरीब बाटे ए भौजी देखो, कोई घर में कुछ भइए नहीं खाता फिर का करेगा बाटे देखा हमर हैं? लड़का समझदार होगा ना समझदार हो के तनी बुद्धि के अरे दे देखो बात हम कह देते कान खोल कर वाले लोग सुन लें जा अगर ई या घर में रही त हम नहीं हम रहते ही नहीं आई दीदी का एक कनिया देखो आजकल के जुग जमाना से देखबू त गरीब घर के लड़की बिया उठा ले ले बनी शादी बिया अपन घरे क ले ले बनी कुछ समझ भाभी मान ला कि अगर तू गरीब रह तू अगर ई मांग देती माई तो फिर कहां से दे तू जा कर माई हां हमर इतना मतलब पैदा से गंदा नहीं कि हम गरीब के घर में जन्म ले ठीक बा आवते जरा वो लोग भाभी हूं ना जैसन बाड़ू वैसन बतले बाड़ू समझावत तनी तरह रउरा से समझ हम ई कहत नहीं कि ये घर में रह के हमरा इतना पूछता नहीं आई हो दादा जो भी हमर मां को जितना देले बड़ा नु सब लेके चल जीवे दे जी हम जा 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 कौन बात कर चिंता मम्मी हमरा कुछ समझ में नहीं जरा भी किया पढ़ाई लिखाई में ध्यान दे कुछ समझे के नहीं कि मंगा घर के भीख मंगा बेटी हम बड़ी नु हम सब का समझ दीदी गरीब के घर के बेटी बढ़िया घर में ना रह सकेली जरूर रह सकती है, हम अपने मुकाबला दे के बियाह कर जाला ठीक बा ढेर फुटर फुटर बोला जा जा, जा। तार एकदम जबान में लगम नहीं खे काजी हाँ, जौन काची के मन जबान बोलते जी रहता लोग। काची के जबान बताई ना तनी हमरा के भाभी चाहे दो का हो गई घर परिवार में खुशी से रहल जाला ठीक बा ना मान ला कि अगर तू अमीर बाड़ू तो का घमंड में रहबू हां घमंड ना करे चाहिए एक दिन तो तोर चुप बाबू हो जाला। गरीब रहतन आ तोर बाबू अइतन हमार दुरिया पहत हम का कहती कि 10 लाख तबे हम तार लेके बियाह करम ए माई जाते नहीं बाजार ठीक बा ठीक बा बच्चा जो मम्मी जी आ देखी तू ले लिए तरकारी ढेर माफ कर दी मम्मी जी हमरे दिमाग में ना एकदम का कहल जाला कि अमीरी के भूत सवार हो गए ठीक बा ना तो तन के बुद्धि सिखाए बच्चे तू पढ़ल लिखल बाड़ू उहो पढ़ल लिखल बिया हम ही अनपढ़ बनी हम बुद्धि जाते हमर ओकर खत्म। संगे ना खाना बनवा जा मिलजुल के करवावा हे भगवान हे तुलसी माई हे नारायण भगवान हमर घर संभार देला ना तो हमर घर उजड़े से बच गए हे भगवान हे तुलसी माई तहर जिंदगी भर उपकार ना भूला